संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे आदमी हे, जेमन 100-200 बर अपन अमूल्य वोट ला बेच देथे। अरे बिकना हे तो कम से कम 1000 में बिका। देवा सरपंच 1000 हो। 1000 मांगना हे तुमन, मैं जानत रहेंव। 100 कर देवा, छाप ला बता दे। नहीं धरे हो महाराज। 2 रुपये बांचे तुमन। वो किज्जत कराओ, छाप ला बता दे। का छाप? सूजा, सूजा छाप। सूजा छाप। जीतेगा भाई, जीतेगा। सूजा छाप जीतेगा। देख के दिहा। सूजा छाप। सूत के दिहा। सूजा छाप। ए, हमन वोट ला मांगत हन गौटिया हो। Sorry, sorry, sorry. Sorry. गांव का विकास कराना है। मूत के गंगा बहाना है। नंगरा आदमी के चड्डी सिलवाना है। सूजा छाप में वोट देवाना है। गांव ला हूरा कोचा से बचाना है। सूजा में मोहर लगाना है। ए भैया हो, तुमन के वजह से मैं पूरा जीत दे हंव, वीडियो बहुत कमा। मैं गाँव में नहीं मांगे सब वोट, तू संभाले है सब। तू हमार रहत ला टेंशन लेत हव सरपंच, हम छाती ठोक के कहे तू निर्विरोध बनिहा। 1200-1300 तो मिल गे, तोर मन लागही तेला वोट दे। कका, ई सरपंच के ऊपर कुकुर मूत दिस, लेकिन माँ नहीं मूता। अच्छा, अच्छा, साल बांट ली के दे। अरे वोट दे के तो बहुत ले मन नहीं है, लेकिन कैसे करबे, हड़िया सही पेट बर करे लागथे बेटा।